हरि ओम। सच्चिदानंद रूपाय विश्व उत्पत्ति आदि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नुमः। मैंने भी अब सौंप दी है प्रभु तेरे हाथों में डोर। सुलझत पर उलझत नहीं, जब रक्षक नंद किशोर। तुम ही गलानि जिय जानि कहूँ, समुझि मातु करतूती। तात कै कहीं दोष नहीं, गई गिरा मति धीर। बोलिए सीताराम भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। बोलिए पावन धराधाम भिंभौरी और यहाँ के सभी देवी देवताओं की जय हो। बोलिए अपने अपने माता पिता सदगुरुदेव की जय हो। बोलिए सत सनातन धर्म की जय हो। त कइसे आप मन कवरेज क्षेत्र से बाहर हो गे होगा? ले दाई उठा दे, ले भैया आप मन से निवेदन, उठा ले गुरुदेव, कुर्सी वाला मन घलो उठा ना, कुर्सी के झगड़ा, कका भतीजा नी चिन्हों, किडनैप करवा दूं कहिथे। वो उठा ना जनमनी, तोर महतारी बंधन के पैसा मांग दे। ए नोनी पेड़, बालकनी वाली मन से। चलो भैया डबल बुल वाले चलेगा। एक साथ बोलना है सब जन, ठीक है? मेरा मुझ में कुछ नहीं। मेरा बोलिए। मुझ में कुछ नहीं। जो कुछ है सब तोर। जो कुछ है सब तोर। तेरा तुझको सौंपता। तेरा तुझको सौंपता। क्या लागे है मोर। क्या लागे है मोर। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय हो। सकल संत को साहेब बंदगी साहेब। राधे राधे। श्याम से मिला दे। नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो। विश्व धरोहर कालजे कलिमल हरणी मोक्षदायिनी प्रेत पीरा निवारणी श्रीमद रामचरित्र मानस और रामचरित्र मानस के अनन्य भक्त करुणामयी वात्सल्यमयी देवी शक्ति स्वरूप हमर बहिनी मन ला, इहाँ के युवा नौजवान संगवारी मन ला, धीर विवेकी बुजुर्ग सियान मन ला, हाँसत मटकत खेलत कूदत एती ओती, वो सब कोरा म सुते हमर नान्हे नान्हे मयारू भाई बहिनी मन ला, याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरजा के अवतार आदरणीय निर्णायक गुरुजी मन ला, अवैया जवैया गवैया बजैया देखैया सुनैया, अउ अपन अपन जगह म बइठ के जइसन जइसन करैया, ये जम्मो झन बर प्रशंसा के पुल बंधैया, आपके क्षेत्र के गौरव पूजनीय गुरुदेव बड़े भैया सिन्हा जी ला सादर नमन। हिंदुस्तान के हृदय स्थल में, ए नोनी, तुमन इसने गोठियात रहो, सुनहूं। पढ़थो नहीं पढ़ो नोनी? पढ़थो नहीं वो? छत्तीसगढ़ में के ठन जिला हे? धीरे धीरे बोल कोई सुन ना ले, सुन ना ले कोई गुन ना ले। देख दीदी भांची के पढ़ई ला, एक कन झाड़ू लगा दे बेटी के, चुप, अभी होमवर्क पूरा नहीं होय कतले। हिंदुस्तान के हृदय स्थल में 33 ठन जिला ल अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, और छत्तीसगढ़ के धर्म धाम नगरी पावन धराधाम भिंभौरी, यहाँ के जम्मो देवी देवता ला, जम्मो जीवधारी ला, अपन खून पसीना मेहनत के कणकण ला दान देवइया जम्मो दानी भाई बहिनी मन ला, कौशल्या भंडार के तपत अग्नि में हम सब ला तप के भोजन करइया भंडारी दीदी भैया मन ला, हमर संदीप साउंड सर्विस वाले भाई मन ला, हमर यूट्यूब चैनल वाले भैया मन ला, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से राम कथा में सहभागी बने आप सबके श्री चरण ला, सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। ए भाव के संग हमर श्री दाई के दुलार मानस मंडली ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद, श्री राम ननिहाल दक्षिण कौशल छत्तीसगढ़ के अबोध कलाकार और ये गंवार दास बंटी गोपाल कुंभज के ओर ले कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि नमन हे। तरफ से हृदय स्वीकार करो। भौतिकता के चकाचौंध में, यहाँ भागम भाग के जिंदगी में, आधा रात किन सुते के बेर कोनो मनखे ल काकरो बर उसरत नइ हे भैया दीदी हो। तेला हमन तुंहर गांव में 10:30 बजे रात के उसारे के कोशिश करत हन कि दे। उसरतिस ते जगह मन पोंडा पर दिया, चंदवा दिखत हे, खलखले सिरा गे ते। अभी कट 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 करतिस। त जेकर मन ह कथा सुने बर चंगा नइ हे, तेला तारे बर दुनिया में गंगा नइ हे। अच्छा, मैं बइठे हंव त बेर के टीट करत हंव। ए हम मान लो तुमन 100 योजन समुद्र हे, बीच में। ये दे, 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 दे। ये पार वाले मन लंका वाले, धने पार वाले मन वानर सेना वाले। कते कते पक्ष वाले हो गए? बानर ये मन हरे का? लंकनी का। चलो, बढ़िया हे। का हे, सबे गांव के घर तुहरे गांव के नो हे, जहां तक नल कनेक्शन दे, त हम बीच में इसने तोला नदिया देना पड़ही एक ठन। है नहीं, ओला सागर में जाके मिले बर। चलो, जोरदार ताली बजाओ, आप सब ला हृदय से धन्यवाद। आवन, जेन प्रसंग में मोला चर्चा करे बर हमर गुरुदेव आदेश करे, वो रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। अयोध्या कांड में भगवान राम लला ला लाए बर, बड़े भैया ला लाए बर भरतलाल जी महाराज ह चल दे हे और गे हे तो बोले संत दर्शन होथे। यदि ज्ञान की प्राप्ति कर रहे हैं तो पहले जीव के जीवन में संतत्व होनी चाहिए, और जब तक के संत नहीं मिलेंगे तब तक भगवान मिलने वाले नहीं हैं। तो बोले भरद्वाज जी मुनि के आश्रम में पहुंचिस भगवान भरत जी महाराज ह। तो भरत जी महाराज देखो, शास्त्र के अनुसार एक होता है कर्मयोगी, एक होता है भाग्ययोगी। और भरत जी महाराज कर्मयोगी हैं, भाग्य पर विश्वास करने वाले नहीं हैं। तेकर कर कहना पड़त का, तुम ही गलानी जिए जानी करहु रामा, समझहु मातु करतूती हो रामा। तात कैकही दोषु नहीं रामा, गई गिरा मति धूती हो रामा। भरत जी महाराज ला ये लगत रहिस हे कि मोर माँ के करनी के कारण भरत जी, क्योंकि भैया संत कौन है जो दूसरे के मन के बातों को समझ लेना। और भरत जी के हृदय ह जलत हे, काबर? मैं वो कह दिस कि मैं कैकेयी के कोख में काबर जन्म धरे हों, एकर पेट भीतरी काबर नहीं मर गयो। तो भरद्वाज जी महाराज किहिस कि तुम ही ग्लानि जिय जानि कहू, माता के करतूत ला समझ के तोर हृदय ल जला मत भरत। काबर? तात कैकेयी दोष नाही। एमे कैकेयी के कोई दोष नहीं हे। तक बोले का करे हे? गई गिरा मति फेरी। ये सरस्वती जेन हे, तेन एकर मति ल फेर दिस। बस ये मोर मिले प्रसंग के सीधा सीधा अर्थ हरे भैया दीदी हो। एकर पहिली मैं निवेदन कर देंव आप सब ला, चलो बढ़िया एक ठन छोटकुन वंदना। फिर ये समझ नहीं आत मोर भैया हो, एदे आगू मन बाँचे ते मन में कइसे रोपा ल थरहा डारू दे दे में। धन धनिया बोए के विचार हे। हैं? एक कन आ जान भैया, नीचे तक आ जाने का निवेदन नहीं पड़े भैया, एक कन आ जाओ ना। आ जान बड़े भैया। ओ दाऊ जी, मेरे युवा मित्र, आइए ना भाई। यारा तेरी यारी को याद करेगी दुनिया। रा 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 रा। अउ आप मन ला बिल्कुल नहीं बोल सकों मैं ह। काहे बिल्कुल लक्ष्मण रेखा पार कर भी नहीं सकते आप लोग, फिर वो अतिक्रमण हो जाएगा, है नी? अपन अपन में रहो तुमन, अतिक्रमण नहीं करना है, है नी गा? चलो, एक तो छत्तीसगढ़ शासन एकदम आदेश कर दिया, अतिक्रमण करने वालों को बिल्कुल हटाया जाए। अउ ये पारा पुरुष वर्ग बर ए, ओ पारा दाई मन बर ए, काकर मन बर ए? तहू मन तो दाईच ओ, भविष्य के दाई ओ, ओ मन वर्तमान के दाई ए, अउ बाकी मन हा भूतकाल के दाई ए। बोल शंकर राजा रामचंद्र की जय हो। तो चलो बढ़िया जोरदार ताली के साथ बिल्कुल अयोध्या कांड के चर्चा करना है, जो समय मिले करारी, जोरदार ताली हो जाए। अभी नहीं, अभी नहीं, फोकटे फोकट नहीं बजाना है भैया, समय में बजाना है। चलो रेडी, ले यूट्यूब वाला भैया, ले तब वैसे बजा देने करी, सब देखत तोला। बोलिए राजा रामचंद्र की। तुम तो ताली अइसे बजा तो जनम मनी कन्हारपुर में बूता तियार दे ताली बजा। ताली बजी हमर बूता की। चलो, ए भैया, तहू मन ला कहत गा, वो अस्पताल वाले मन ला, मेडिकल वाले मन ला दे, है नी? अउ एती डबल वूल वाले भैया मन ला घलो, शटर वाले मन ला, बिल्कुल शटर ला खोलना नहीं है। बढ़िया, चलो। अउ ए दाई, तहू मन हा रेडी? बोलिए दुर्गा मैया की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। तो जय कहे तुम बनी वो, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता है। एला मैं थोड़ी कहत हँव, मानस कहत कस गा, एक ही व्रत एक पत नेमा, काय वचन मन पति पद प्रेम। तुमन बन जाव गौरी, अउ हमर भाई बइठे ते मन बन जाही गौरा, अउ हमन हन बड़े बड़े चुंदी वाले बड़े मन डड़इया झुकबो। जोहर जोहर मोर ठाकुर देवता। तुम्हर मन गाँव डहन देवारी मनाथो, नहीं मनाव? चिल्ला के बताव ना। देवारी दिन गाय के पूजा करथो, नहीं करो? तुम्हर गाय हरही रहय चाहे कहीं खाय, ते देवारी दिन पूजा करबे, गाय के करबे, गधी के नहीं करस। अइसने वो दीदी, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति, अलवा रहय, चलवा रहय, करिया रहय, गोरिया रहय, बीरवा रहय, कइसे रहय, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता है, समझे हो? चलो, हमर दीदी मन दोनों हाथ पहली उठा दे, चलो बहन जी मन, चलिए दीदी, चलिए, जितने दीदी के दो पति हैं, दोनों हाथ उठाए रखेंगे और भैया लोग इधर एक हाथ उठा लेंगे ऐसे। वाह, त काबर नीचे कर देबो? याद है, हमर तो एके झन हे गा का। तुहर मन के दो, त हमर मन के एक, अउ तुहर मन के तीन, त हमर मन के दो। ए भाई, भारत के प्रथम नागरिक कोन हे जी? हाँ, दे हमर बड़े दाई हे कथे ले। राष्ट्रपति हे, कोन हा? कोन हा? हाँ, राष्ट्रपति का। अभी द्रौपदी मुर्मू हे ना, वो राजा रामचंद्र की जय हो। त हमन भारतवासी हन, त भाई राष्ट्रपति हमर पति नहीं होइस का? होइस त नहीं होइस? एक पति तो ही हो गया। अबे हमन सबो झन हाथ जोड़ के नहीं कहत रहन, हे स्वामी, हे प्राणनाथ, ए सार हमर खेत के धान बने काट काट ले होई, पांच ठन नरियर चढ़ाहूं भगवान। कोन? जमीन के पति, आकाश के पति, लाइट के पति, तुहर पति, उंकर पति, हमर पति, अर्थात चराचर जगत पति, 14 भुवन एक पति। होइस के नहीं होइस दीदी? हाँ, त वो तो गुड्डू के पापा हे तुहर घर के, मैं एकर बारे में बात करत हूँ, जगत पति के। अब इही जगत पति मनाए बर भरत लाल जी महाराज ह निकल पड़े हे प्यारे, है नी का? तो चलो बढ़िया, भरत जी के आगमन के संग एक वंदना, फिर कथा की यात्रा। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। तुम ही कला निजिया जनि गामा, करहु समुझ मति करतूति रामा। तात कैकही दोषु नहीं रामा, गई गिरा मति धूती हो रामा, गई गिरा मति धूती हो रामा। सिया के राम, राजा राम, सीताराम, राधे श्याम, जय जय राम। आप जम्मो झन मन सोचत हो भैया दीदी, एकर नाम हे बंटी, त बने बजही घंटी। नवा नवा बात ला बताही कहिके, पर कुछ नहीं हे भाई, सूखा दरिया म पोड़वा कोकड़ा, एक कट्ठा धान ते 21 कट्ठा बोदरा। न तो मोर अकल हे, न तो सकल हे, न राग हे, न अनुराग हे। मैं तो तुहर पहिरे गोड़ के सांटी हंव वो, तुहर लइका मन के खेले गुल्ली मारा बांटी हंव वो। मैं तो राम कथा गुरु लखवे नान कुन चांटी हंव जी। मैं तो छत्तीसगढ़ बालोद जिला विकासखंड गुरूर गांव कन्हारपुरी के करिया माटी हंव जी। कन्हारपुरी के करिया माटी आंव जी, कन्हारपुरी के करिया माटी आंव जी। आवत रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। आ मतलब आराधना, यो मतलब योग, ध्या मतलब ध्यान। जहां आराधना हो, योग हो, ध्यान हो, वहां जहां आराधना होगा, योग होगा, ध्यान होगा, वहां विषमता नहीं आए भैया। लेकिन आ काबर गे? तो जहां सुमति तहां संपत्ति नाना, जहां कुमति तहां विपत निधाना। भैया, ए वो दीदी हो, तुमन अभी जाल भाई सोई हो। इसने अच्छा बने नहीं लागे मोला। हमन तो घर दुआर, बारी बखरी अउ नारी लोग लइका सबो छोड़ के आन तुंहर गांव। हो राजा रामचंद्र की जय हो। है नहीं? ले कोई बात नहीं, कोई सबो झन जाए बर आए, कोई रहे बर नहीं आए, कइसे सिन्हा भैया? है नहीं? अभी ओकर पारी, तो बाद में हमर पारी होही। अउ जवइया मन जाओ, जेमन अगवा जाहू, तेमन तुमन पहिली अगो, तुमन अगोरहू, हमन अगवा जाबो, हमन अगोरहू, है नहीं गा? जाना सबो झन ला एक जगह। बोल शंकर भगवान की जय हो। तो चलिए भैया, भरतलाल जी महाराज हे, तेन ह चित्रकूट के यात्रा बर। अभी जो महाकुंभ चलत हे, वहीं के कथा हे प्रयागराज के। कहाँ के? प्रयागराज के। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। राम को मनाने लखन सिया को मनाने, राम को मनाने लखन सिया को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत जी महाराज जब आगे बढ़िन प्यारे तो बोले भरद्वाज जी के आश्रम पहुंचे और भरद्वाज जी ओकर प्रेम से नहीं निवेदन करके ओला समस्त प्रणाम करके बढ़िया आचार विचार के संग बैठारिस। और भरत के जो मुखमंडल ला देख के या भरत के जो विचारधारा हे ओला देख के एला कहना पड़िस, देखो जेन बात ला भरद्वाज जी बोलत हे, इही बात ला निषाद जी घलो बोलिस हे भाई। कते करा? लक्ष्मण जी महाराज हा, लक्ष्मण गीता में, काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोगे सब भ्राता। देखिए, कोई काकरो दुख अउ सुख के कारण नो हे। तो बोले, ये कहाँ रे भैया? तो ये जो चर्चा होथे, वो हा कर्मवादी के चर्चा हे। काहू न को सुख दुख कर दाता, निज कृत कर्म भोगे सब भ्राता। ये प्रसंग आप ला का बताथे भैया? तो बोले, कर्म योग ला बताथे। और यहाँ का बताथे? तो यहाँ भाग्य योग ला बताथे। और भरत लाल जी महाराज भाग्य योग पे विश्वास करने वाले नहीं है भाई, याद रखिए। नहीं त भरत अगर भाग्यवादी रहतिस ना भरत हा, त अयोध्या ले राम ला लाने बर यहाँ 14 बरस बनवास जाके भगवान वहां जाए बर नहीं जातिस। काबर? भरतलाल जी महाराज ला एक झन नहीं, वशिष्ठ महाराज घलो समझाइस हे। बिलख कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ। सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहहु मुनिनाथ। हानि लाभ जीवन मरण, जस अपजस विधि हाथ। तो यहाँ जो चर्चा होत हे भैया, अगर साधारण देखो, रात दिन के उसनिंदा के हिसाब से सुनहू त आप ला आनंद नहीं आवय भैया, लेकिन आप नहीं, उसनिंदा के हिसाब से नहीं, इस भीतर में, वैसे तो हम सब मुर्दा ही हैं, हम सब मुर्दा ही हैं। इस मुर्दे के भीतर प्राण डालने लायक अगर सुनेंगे तो समझ आएगा। बोले, तुम्हहि ग्लानि जिअ जानि करहु। मतलब तोर हृदय ला जला मत, काबर? कैकेयी जोन हे, ओकर कोई गलती नहीं हे, लेकिन भरत जी महाराज का मानथे कि पूरा सब गलती काकर हे? कैकेयी के। अर्थात यहाँ कर्म देखत हे। भरत क्या देख रहा है? कर्म देखत हे। और भरद्वाज जी मुनि और का बतात हे? बोले, भाग्य के बात बतात हे। और राम भी भाग्यवादी हे भैया, भरत कर्मवादी हे। अगर भाग्यवादी रहितिस ना दाई, देखो भैया, ये कोन हरे? भरत हे। कोन हे? कोन हे भैया? भरत हे। का राम अउ भरत कोन हे? कोन हे दीदी? भाई हे, सौतेला भाई हे। कइसना भाई हे भाई? सौतेला भाई हे राम अउ भरत ह। फिर भी इतना प्रेम हे, हे नहीं गा? वो कोन हरे, ओकर का नाम हे? भरत। का नाम हे? भरत। अउ हमरो मन घर भाई हे, ओकरो नाम भरत हे, लेकिन हमर मन घर के मन भरत नहीं हे, पूरा भरत हे। अपनो ल भरत हे, भाई के घलो भरत हे। वाह, देखो का हे रियल लाइफ अउ कथा में जब हमन लीला मंडली में पाठ नहीं करथन गा, त मैं एक बात बता देथंव, का हे आदमी देखो करनी और कथनी, मानस पढ़ना ये है भैया, ये मानस सिर्फ पढ़ने का चीज नहीं है, सुनने का चीज नहीं, जीवन में अपितु उतारने का चीज है। एक झन आदमी इसने हमर गुरुदेव निरंजन जी महाराज एक ठन बढ़िया चुटकुला बताथे। एक झन आदमी नहीं भरत के पाठ करिस, राम अउ भरत मिलाप होइस। जब राम अउ भरत मिलाप ल देखिस, अइसे कोई पंडाल में आदमी बचिस त आंखी के आंसू ह नी टपकिस होही। भाई भरत, भरत, राम, मोर भैया राम। जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है। इतना रोइस, इतना रोइस, अउ जब बिहनिया किन होइस नी, त ओकर बड़े भाई हा नेव खोदत रहय घर बनाए बर। एक गैती ओकर बांटा म पड़ गे, एक गैती धर के अपन बड़े भाई ल दौड़ा दिस ले। अइसना घलो भरत हे? नहीं। भरत का हे? भरत जो है वो कर्मवादी है भैया, किहिस कि तुम्हइ ग्लानि जिय जानि। देखो भरत ला मैं भाग्यवादी एकर से, कर्मवादी एकर से कहत हंव। तात भरत तुम सब विधि साधु। कोन मन कहत हे? कोई ब्रह्मचारी है वहां, कोई गृहस्थी ऋषि है, कोई सन्यासी है, मतलब वहां पूरा सन्यासी मन हे, ते मन भरत ल किहिस, भरत, भरत ते जो कर दे, तात भरत तुम सब विधि साधु, राम चरण अनुराग अगाधु। ले। मतलब देखो भैया, देखो, यहां मत की चर्चा हो रही है। एक होता है राजमत, एक होथे लोकमत, एक होथे साधु मत। के मत होइस? वइसे बतइया मन चार मत घलो बतात रहिन, तीन मत के चर्चा करो, तीनों के हाथ लगाथे, ठीक है भैया। एक होथे राजमत, एक होथे लोकमत, एक होथे साधु मत। और भरत जी महाराज तीनों पदवी लिए बइठे हे। तीनों पदवी ओकर पास हे। कइसे? एक तो अगर राजगद्दी में नहीं बइठी, त साधारण लोक रुचि में जीने वाला भरत। दूसरे यदि राजा के भाई हे, राजा राम के भाई हे या भरत के छोटे टूरा हे वो, मंझला बेटा, त का हे? राजमत घलो हे एकर पास। और एकर करनी कइसे? त बोले साधु बरोबर हे। तो याद रखिए, राजमत चल है, लोकमत चल है और साधु मत अचल है। साधु का मत कभी टलता नहीं है, लेकिन लोकमत टलते बदलते रहते। अभी विधायक आ जाही तुम्हारे गांव, मैं यहाँ बिमौरी के मंच में बैठकर घोषणा करता हूँ, यहाँ मानस मंच में पूरा टीना शेड लगवाऊंगा। मैं नहीं लगवाऊं, इसने कथे तेला बतात हंव। और मैं टीना शेड लगवाना, तो रामायण पढ़े थोड़ी आते हैं। ओकर बाद ओकर पंचवर्षी नहाक गे, त मोर मत तो पूरा उरा गे भैया। ओ समय पद में रेहेंव त बनवा डरतेंव, तो ये क्या है लोग, ये क्या है? राजमत है। राजनीतिक मत जो है वो कब बदल जाएगा, इसकी कोई गारंटी? हाँ, जैसे अभी कई ठन ए नेता आथे त अलग घोषणा, वो नेता ही था। और लोकमत, लोकमत कैसे बदलथे? उदाहरण में मानस उदाहरण दो। जब लंका में हनुमान जी गिस ना भैया, त देवहिं लात बजावहिं ताली, मतलब हनुमान जी ला मार मार के मन ह ताली बजा बजा के नाचे। अउ का कहे? बेंदरा, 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 बेंदरा। अउ बताओ सिन्हा भैया, एक ठन बड़दा घटना, हमर घर के मुहाटी में आंगनबाड़ी हे, अउ मैं घर के पूजा करके निकलथों नी, आंगनबाड़ी के लइका मन खिड़की में रथे, त कोई लइका मन, "बड़े पापा गाड़ी, बड़े पापा गाड़ी, बड़े पापा।" कई बेर नहीं बने लागथे, कई बेर टेंशन आ जाथे। अउ जस्ट रामायण में निकले के बेर मन देखिए, इसने कही ना जी, "बड़े पापा जाथे, बड़े पापा प्रसाद देना, चाचा," से कथे जी। त कति कति बेर बने लागथे, कति बेर टेंशन आ जाथे ओ लइका मन। तो क्या है, बच्चे अभी बड़े पापा कहाथे, अउ कति बेर गारी दे घलो नहीं छोड़े मन, है नहीं का? त का है, एती जो प्रसाद जोड़थो नहीं तुमन ह, सुबह कन उठथन धन मन ह, तो प्रसाद अभी मन खाथे, अउ त जेकर खाबे तेकर गाबे, है नहीं का? तो लइका मन इसने ताय, बोल राजा रामचंद्र की जय हो। और लोग देखो, हनुमान ला बेंदरा बेंदरा के लात मार मार के सब झन नाचे, लेकिन उहीच बंदर हा जब लंका ला आगी लगा दिस त का कहे जानथस? हमको तो पहले से पता था, ये किसी वानर रूप में बंदर है, ये वानर जो है ये कोई देवता है, ये वानर। जब जानत रहे और मुरुख राक्षस होता है, लात मार के काबर ताली बजाहू रावण सन, है नहीं? वो जरतिस त जरतिस, तुमन बांच जाते हो। तो ये लोक मत है भैया, ये बदलत रथे, लेकिन साधु मत अटल है। कैसे साधु मत? देखो, जब विश्वामित्र महामुनि ज्ञानी जब राम और लक्ष्मण ला मांगे बर गिस ना, तब का कहते हैं, दशरथ जी महाराज अब्बड़ अकन प्रस्ताव रखिस, मैं तुम कह दो तो सोना चांदी हीरा मोती पूरा राज दे दूंगा किहिस। लेकिन राम और लक्ष्मण ला, वो भी तो देर भात राम और लक्ष्मण ला दे, मैं सोच के आऊं, समझे, इसे किहिस। अब आजकल के असन कोनो हमरे असन रथे नहीं, चंदन लगाए बंदन के, इसने साधु वाला का कपड़ा है साधु के, और लफड़ा है बाबू वाले। त तो टूरा ल दे चाहे मत दे, तो राज ला दूं कथे दे, ऐसे कहि देथे ना मन। तो वहां साधु सच्चे, देखो, जो अभी आप टीवी पर देखते हो, जो यहाँ वहाँ, सिवाय आसाराम बापू के छोड़ करके, बाकी और राम रहीम है, ये लोग संत नहीं है भैया, ये मीडिया वाले लोग पागल हैं। इसने ये यूट्यूब वाला मन घलो कहीं लिखे, कोई सट ले लिख दिए, इसे देखते भाग। कई घात रही, फुल कॉमेडी रामायण सुनी कहि देथे ले। कहीं कॉमेडी रामायण, रामायण कॉमेडी थोड़ी है, कैसे भैया? है नहीं, तो ये मन अपन चैनल चलाए बर नहीं, इससे मसाला लगा चिपकही, आदमी देखते भाग, वैसन फोटो डाली एकदम इससे वाले, स्टाइल वाले, ताकि वो यूट्यूब के चैनल ला खोलते भाग नहीं, आदमी जरूर ओला। तो दुनिया अपन अपन फायदा देखथे कस भाई, हमन अपन फायदा देखत। तो ये क्या है, लोक मत जो है वो बदलते रहते हैं भैया। इस तरह की तुमहि ग्लानि जिअ जानि कहु, समझहु माति करतूत। ए भरत, क्योंकि भरत जी जब भरद्वाज सर मिलिस, तो वही वाला बात है, संत के हृदय की बातों को संत समझ लेते हैं। तो समझहु मात करतूत, ए भरत, माता के करतूत ला समझ करके, याद करके ते तोर हृदय में ग्लानि मत कर। का बात? देखिए, मन से सोचना, ओ भैया दीदी, देखो भाई, एला का किहिस कि तुमहि ग्लानि जिअ जानि कहु, समझहु मात करतूत। यहाँ हृदय की बात हो रही है, ना कि मन की भाई। और एक बात बता दो भैया दीदी, मन से की गई काम, मन से सुनी गई बातें, मन से बातें बताई गई बात ज्यादा दिन तक याद। और भरत जी महाराज मन से नहीं सोचथे भैया, हृदय से सोचथे। हृदय में सोचना क्या है, हृदय में क्या है? तो बोले हृदय जो है वो बुद्धि के प्रकाष्ठ है, और जेन बात हृदय में, बोले राधे राधे। श्याम से मिला दे। जो हृदय में जो बात आ गई ना भैया, वो निश्चित है। हृदय में आने वाली बात चित्त के गुफा तक पहुंच जाता है, और जो चित्त के गुफा में जो पहुंच जाथे ना, वो कभू मिटने वाला। इसलिए भरत, ते तोर माता के प्रति अति ग्लानि मत कर बेटा। काबर मत कर महाराज, काबर मत कर? क्योंकि ते बात ला जेन ला हृदय में सोचत हस, वो हृदय से सोचे बात ह ज्यादा दिन तक रही रही। और कोनो चित्त के गुफा में उतर जाही ना भरत, त जिंदगी भर बर माँ तोर बर बुरा हो जाही। ये हृदय की बात है भैया। देखो, बोले शंकर भगवान की जय हो। समझहु मात करतूती। अच्छा, माँ के कौन से करतूती के चर्चा होथे यहाँ? आखिर भरद्वाज जी महाराज हे, तेन भरत ला काबर दिलासा देथे? बल्कि भरत कर्मवादी हे। अगर भरत ह भाग्यवादी रहतिस ना गुरुजी, त सोझे सोझे वाला दूध कटोरी में गद्दी मिलत रहिसे। ते बड़े भैया, ते निकल के, भैया, हमला गद्दी मिलत रहिसे, टप ले से। आजकल के कोनो भाई रही नहीं भाई, त बड़े भाई कही, "भाई रे, मैं रायपुर जात हूँ कमाए खाए बर, या नागपुर जात हूँ, आत ले मोर खेत खार ला देखबे," कहिके। त छोटे भाई का कही, "हे भगवान, मोर बड़े भैया वही डाहन कहीं कुछ गे हे, डाहन पूजा के मर जाए।" काबर? हमर हिंदू उत्तराधिकार अधिनियम कथे, अगर भाई ह निसंतान मर गे, त वो चीज वस के हकदार ओकर भाई मन ह। नहीं भैया, लेकिन सोचो वो भरत कैसा रहा होगा अगर भाग्य को सोचता तो। उसके गुरुजी ने कहा, भरत ला किहिस कि भरत, अब जस विधि हाथ, ये सब काय विधाता के हाथ हे। हाँ? लेकिन विधाता के बात ला भी मानिस, वो तो उही चमका दिस, कोन ला? वशिष्ठ महाराज ला। महाराज, आधा तो नहीं, राम ला बनवास भेजे में तोरो हाथ हे किहिस। दूसरा छोड़, तहूँ ल फायदा होही कहीं न कहीं किहिस। जब से हमर घर में राम ला आने वाला हे कि जानत रहे हस, त मनु जी के सात भांवर पड़े रहिस हे, ओ समय ते एक भांवर ला रोक के जब ओकर प्राण ला वापस लाने बर जा सकथस, विधि के हाथ, विधि के परिवर्तन ला दू झन कर सकथे, एक तो भगवान शंकर, एक तो वशिष्ठ और ब्रह्मा जी। भगवान या प्रकृति के नियम ला बदल सकथे भैया। वशिष्ठ ल किहिस, ते चाहते त राम के बनवास ला रोक सकत रहे, लेकिन एम तोरो हाथ हे किहिस। भरत जी, वशिष्ठ जी सिट ले होगे, का का हे? क्योंकि भैया एकर अवतार काबर ये, हाँ, भरद्वाज काला परीक्षित करत हे। एकर दोहा क्रमांक 192 में का लिखिस बालकांड में, विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। भैया, जो इंद्रियों से परे है, उसको कोई वनवास भेज नहीं सकता। वो अपने मर्जी से आया और मर्जी से जाएगा। तो जेन काम बर भगवान के अवतार होए थे, तेन काम बर तो जंगल जाही काका। तो बोले, काकर हाथ हे? बोले, विधाता के हाथ हे। तो बोले, मात करतूती। अब करतूती में कौन से बात ला रखत हे? तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। राम ला बनवास भेज देते हैं। तो बोले, तुम्हइ ग्लानि जिय जानि करहु, समुझइ मात करतूती। भरत, मैं समझत हों तोर हृदय के पीड़ा ला। ते हृदय में एकर सेती ग्लानि लेवत हस, व्याकुल हस। व्याकुलता के तोर मुख्य कारण का हे? तो ते तोर माँ के लेके, काला लेके? माँ के करतूत ला लेकर के अतिक ग्लानि हे तोर हृदय में। लेकिन चिंता मत करना भरत ते ह। काबर? तात कैकही दोषु नहीं, गई गिरा मति भूति। भैया, आप ला मालूम हे, एमे काकर हाथ हे? काकर? सरस्वती के, है नहीं? गिरा मतलब वाणी भी होथे। गिरा मतलब दीदी, गिरा मतलब वो, हमन काला जानबो गा, पूछ पूछ के हलाकान करता, दिमाग खराब करता। गिरा मतलब वाणी भी होथे और गिरा मतलब सरस्वती भी होथे, ठीक है? तब तो गोस्वामी जी लिखिस वंदे विनायको, ऐसे लिख दिस मानस के शुरू पंक्ति में, है नहीं गुरुदेव? तो बोले, तात कैकई, अच्छा, कैकई ला ज्यादातर कैकई से संबोधित काबर करथे, बल्कि कैकई के नाम, ओरिजिनल नाम कैकई नहीं है भैया, गूढ़ार्थ रामायण के अनुसार। कैकई के ओरिजिनल नाम है प्रियंवदा। का नाम है? प्रियंवदा। और रूप मालती, मतलब वो मीठा जुबान भी बोले और दिखे में भी सबसे सुंदर। लेकिन कैकई क्यों? क्योंकि वो कैकेय देश से आई थी, कैकेयी की पत्नी थी, और उनकी स्वभाव किसके तरह थी? स्वयं अपनी मातजा की तरह, अपनी माँ की तरह। एक ठन घटना आप मन सुने हो, कथा गा, बोकरा वाले, एकर ददा देख डार रथे, मैं मर जाऊंगी बताथे तभो ले। तो कैकई ते बिल्कुल एक बात ला वो बोले गिस, तोर माता जी बरोबर हो गे ते ह अइसे कहिके, है नहीं का? तो बांस के बीरा म बांसे जागही ना भैया। तो बोले, तात कैकही दोषु नाही। अब देखिए, दोष, कितने प्रकार के दोष हैं भैया? दोष, एक मानसिक दोष, वाचिक दोष, कर्मणिक दोष। दीदी, बहुत गुणात्मक चिंतन। दोष, मानसिक दोष, वाणी से दोष, कर्म से दोष, नयन से दोष। ठीक है भैया, दोष अलग-अलग प्रकार के होथे, लेकिन यहाँ दोष के बोले, तात कैकही दोषु नाही। यहाँ कैकई के कोई भी इतने प्रकार के दोष जो बताए जात हे, वो दोष से एको ठन कैकई के नो हे। त काकर हे? गई गिरा मति धूत। मतलब सरस्वती एकर बुद्धि ला बिगाड़ दिस, अइसे कहाथे नहीं गा? त का सही कहाथे भरद्वाज हा? सरस्वती अपन मर्जी से बिगाड़िस एकर मति ल गा? माँ सरस्वती का एकर मति ल अपन मर्जी से बिगाड़िस का? नहीं, सरस्वती तो ये देवता मन ला बहुत बार समझाइस कि नहीं, मैं नहीं कर सकूं। और मैं उतनी, देखो, एक है विद्या माया और एक है अविद्या माया। ठीक है भैया, विद्या और अविद्या माया। जैसे दीदी, ओ बहन जी, ए नोनी, बेटी, तुमन ओ डाहन के टच में मत रहन, एती टच में रहन मानस के। ओ मोबाइल के टच में रहू त मरहू, ए डाहन के टच में रहू त तरहू। बोल शंकर भगवान की जय हो। तो बोले, तात कैकही दोषु नहीं, गई गिरा मति धूत। तो कैकई के कोई दोष नहीं हे भरत, कैकई के कोई दोष नहीं हे। ये सरस्वती के, का भरद्वाज सही बोलथे? सरस्वती ला तो प्रेरित के रिहिस ना, देवता मन प्रेरित करे रिहिस हे। जब जब होय धर्म के हानि, बाढ़े असुर अवधि मह बयानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरहिं कृपा निधि सज्जन पीरा। तो बोले, एक होता है मन, बुद्धि और चित्त। का होथे भैया? मन, बुद्धि, चित्त। अगर भरत जी महाराज, यहाँ हमर पूजनीय गुरुदेव जी किहिस, यदि भरत सिर्फ मन से रहतिस, ब्रह्म वैवर्त पुराण में किहिस, मन एव मनुष्याणां कारणं बंध मोक्षणम्, बंधन का कारण है तो मन और मोक्ष का कारण है तो मन। क्यों भैया? छत्तीसगढ़ी में कथे, मन के हारे हार और मन के जीते। अगर भरत ह सिर्फ मन में सोचतिस ना, मोर माँ के गलती कहिके, त मन से सोचे बात ला कभी भी टाले जा सकत हे, लेकिन हृदय में जेन बात सोचे गे हे, वो निश्चित हे। अगर बार बार सोचे जे, तो सीधा चित्त के गुफा में पहुंच जाथे, और जो चित्त के गुफा में पहुंचथे, वो ये जन्म नहीं, आने वाला जन्म तक भी मिटने वाला नहीं है। और इकर प्रमाण देके कहि दों, अभी जेन मन हा पिछले साल सन 2023 में रामलला के स्थापना सुनेन कि नहीं सुनेन गा? सुनेन कि नहीं सुनेन? तुमन मनाहो कि नहीं मनाहो? मनाहो नहीं? अउ राम जी ला स्थापित करे बर कोन महाराज हा गवाही दे रहिस उहाँ? ए दीदी मन हा, कोन दीस वो? हाँ, वो दीदी मन बतात हे। अरे भैया मन कहीं, सॉरी, भोरहा हो गया था जी, मैं दीदी तरफ। कोन बताय रहिस हे? भद्राचार्य जी, जगत गुरु भद्राचार्य जी। तो ओकर आँखी हे? नहीं है ना, लेकिन चारों वेद 18 पुराण के ज्ञाता है कि नहीं है भैया वो? है। तो ये क्या है? तो पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननी जठरे शयनम। बार बार जन्म लेना, बार बार मरण होना, ये अमानवीय स्वभाव है भैया। मानव का प्रवृत्ति है, जीव का प्रवृत्ति है, फिर से जन्म लेगा और फिर से मरेगा। लेकिन याद रखना मोर भैया दीदी हो, यदि इही जन्म में सिर्फ कथा ला मन में सुनबो ना, त इही जन्म तक रहिबो, ठीक है? अगर ये मन के बात ला अगर हृदय में हम गठरी बांध देन, बार बार रिपीटेशन करन, तो ये चित्त के गुफा में पहुंची, और जो चित्त के गुफा में जाही, वो कभू वापस होने वाला। और भद्राचार्य जी महाराज का इस जन्म का नहीं, पिछले जन्म का पुण्य रहा होगा, जिन कथाओं को वो सुने रहे होंगे, वो कथाओं में उसने जो 34, 36, 37 प्रमाण दिए थे रामलला के जन्म होने का। वही रामलला की उत्पत्ति होने का 37 प्रमाण, जिनमें 34 तो तुरंत मिल गया और 33 खोदाई के बाद मिला। ये क्या है? तो बोले चित्त की प्रवृत्ति है। और भरत जी महाराज ला भरद्वाज जी कहना चाहत रहिस हे कि तोर बुद्धि के बात है ना भरत, वो चित्त तक पहुंच जाही तो तोर जीवन भर बर, ए जन्म ते ए जन्म, आने वाले जन्म में भी तोर नजर में कैकई हा गलत ही रही। इसलिए इस बात को बुद्धि से मत लो, इसको लेना तो सीधा मन से लो और मन से लेकर के फिर विराम कर देगा। चलिए, जोरदार ताली बजा दी जाए जग परिवार के लिए। हृदय से धन्यवाद, आपने मुझे बुलाया, मेरे वाणी को, जिह्वा को पवित्र करने का मौका दिया। और आदरणीय सिन्हा जी को भी हृदय से धन्यवाद दूं आपके सफल मंच संयोजन के लिए। और आप मोर जैसे तुच्छ कलाकार ले मंच में जगह दे, एकर बर हृदय ले धन्यवाद समाचार आप ला। और चलो, का हे, अइसन प्रसंग मन बर ना भाई, थोड़किन समय चाहिए। अउ अति बेर के समय नहीं, विज्ञापन के बेर हे। रात किन के कथा में विज्ञापन चिपकाना पड़थे। सही तो आय गा, रात किन अच्छा अच्छा कथा कबे त आदमी अइसे उठही अइसे, अउ पीछू डहर झर्रा के अइसे। ये विज्ञापन वाला बेर हरे, अति बेर पिक्चर कम विज्ञापन ज्यादा चलथे। तो चलिएगा, ये ह का हे, समय के अनुसार लकर धकर के घानी आधा तेल आधा। हाँ, एकर बर थोड़किन बने समय चाहिए। जेन शिक्षा हमर गुरुजी मन देथे, पहला शिक्षा आध्यात्मिक, दूसरा साहित्यिक, तीसरा पारिवारिक, चौथा सामाजिक और पांचवा आंचलिक। मूल उद्देश्य हमारा आध्यात्मिक की ओर, लेकिन पहला है आंचलिक, वहां सुनने वाले कैसे बैठे, उस समय कैसा है कथा कहने का, और इन पांचों चीज को कहने के लिए थोड़ा समय कम से कम 2 घंटा चाहिए, कम से कम में, ताकि सबो चीज ला लइका मन बर, प्राइमरी बर घलो, मिडिल बर घलो, हाई बर घलो कहवा जाए, है नी गा? चलो, एक अंतरा बस गाहूं मैं, हाँ, एक गीत के एक अंतरा, और फिर आप सबसे विदा लूहूं। चलिए, जाते जाते, दिन है तो रात भी होगा, बादल है तो बरसात भी होगा, दिन है तो रात भी होगा, बादल है तो बरसात भी होगा। जिंदगी रही मेरे दोस्त, तो किसी न किसी मोड़ में जरूर मुलाकात होगा, किसी न किसी मोड़ में जरूर मुलाकात होगा। इस भाव के संग चलिएगा।